देख पूजा, मेरा कोई इंटरेस्ट कोनी सरकारी नौकरी में। तेरे कहण पे मैंने ये फार्म भरे हैं, मैं धक्के खाण लाग रहा हूँ। ते धक्के खाओ हो, ते काल ने नौकरी लाग जाओगे, जब बता घर क्यां ते ब्याह की बात करण जोगी होंगी। आपने बताओ, आप नौकरी ना लागोगे अर फिर मैं के बात करूंगी उनते? अर वो भी कोई अपनी छोरी ने इसे आदमी के हाथ में ना देवे जो कुछ ना करता हो। अरे तो काम करण तो लाग रहा था, प्राइवेट लाग रहा था, वो बढ़िया रहना सहना है, रुपया आण लाग रहे हैं ऊपर तो बाबू लाग। आप मन्ने या बात बता दो, प्राइवेट नौकरी में और सरकारी नौकरी में आपने कोई फर्क कोनी लगता? फर्क लागे है, मान ली तेरी बात, प्राइवेट में सरकारी में फर्क सै, लेकिन रुपये आण लाग रहे हैं बाबू, कमाण लाग रहा है मेरा, मन्ने जरूरत भी कोनी, यो तो मैं टाइम पास खातर करूँ नौकरी बस, या प्राइवेट भी। एक बात बताओ, बाबू कत्ते कमावैगा? मान ली तेरी बात, बाबू घणे दिन आ रहे, अरे तो बिजनेस खड़ा कर रखा है, वो किस काम आवैगा? बिजनेस बाबू ने खड़ा कर रखा है, आपने ना खड़ा कर रखा। और आप अपने पैरां पे खड़े हो जाओ, ताकि मैं भी काल ने मेरे घर क्यां ते बात करण जोगी हो जाऊं। पूजा, तन्ने लेके मैं सीरियस हो रहा हूँ। एक बात बताऊं, तू मन्ने छोड़ गई ना, तो मैं जिंदा ना रहूँगा। बस तेरे कारण जी रहा हूँ। कित जाऊंगी मैं तन्ने छोड़ के, न्यू बता, मैं जी लूंगी तेरे बिना? मानूं हूँ मैं, जितना प्यार मैं करूँ उतना प्यार तू करे, लेकिन कई बार ऐसा हो जाए, ये देखूं ना फोन पे, तो मेरे भी मन में ठेस पहुंचे है, कदे काल ने तेरे गेल भी ये हो जाए। किसी बावली बात करे है तू, कित्ते ना जाऊं मैं तन्ने छोड़ के। अच्छा, एक बात बता, तन्ने शॉपिंग कद करवा के ल्याणी? बस थोड़े बहुत दिन में करवा ल्याइयो, और वो भी पाछले हफ्ते तो करवाई थी, भाभी पूछण लाग जा फिर, ये इतने नए नए सूट कड़े ते ल्यावे है तू। वो मैं न्यू कहूँ थी, 2-1000 रुपया की जरूरत है, रुपये दे दो मन्ने। बस 2000 रुपये? हाँ हाँ, इतना ही की जरूरत है। अच्छा, एक बात बता, ऑनलाइन गेरूँ या कैश लेगी? ऑनलाइन ही गेर दियो, और चालो, इब मन्ने छोड़ दो, घर के न्यू कहेंगे इतनी वार कित लाग गई थी। तो फिर डरे क्यों है? छोड़ दूंगा, तन्ने सुथरी ढाल ब्याह के ल्याऊंगा, नुए कोनी ले जाऊं। आजा, बैठ ले, काल ने गाड़ी में ही बैठना, आज तो मोटरसाइकिल पे बिठाऊं हूँ। चौधरण, प्रिया की अपना पूजा जितनी उम्र थी ना, उस टाइम तो मन्ने शादी कर दी थी। और थम लेट क्यों हो रहे हो? छोरा देखो पूजा तै। ठीक है चौधरण, कई बार कह ली मैंने भी आर्यन तै, भाई रिश्ता देख ले कोई। एक बात बताओ आप, मैं थोड़ी रिश्ता देखूंगी, इब छोरा सै घर ने, इसने देखना चाहिए रिश्ता तो, इसे का फर्ज बना है भाई, मेरी भाण बैठी सै। इसा सै, आपां फिर भी स्याणी लुगाई सां, आपां जिकरा चलावांगे ना तो बालक जब देखेगा, अर देखे स्याणा बालक हो जा ना तो चिंता बढ़ जा बस आपां ने। तो तम कर ल्यो किते, थारी निगाह में हो तो कोई बालक बता द्यो, हम तो उड़ै कर देंगे। निगाह मारण लाग रही सूं, कोई ध्यान में आवैगा ना बालक, जब तो बताऊंगी। मैं न्यू सोचूं हूँ माड़ा और काम सीख ले या घर का काम, मन्ने लागे हिसाब नहीं आ रहा इसका। चौधरण, स्याणा बालक हो जावै सै, आपां ने तो इतनी लगन हो जावै सै, आगे काम सीख लेवेगी और अपनी बेटी के पीले हाथ करके ना और घाल दे। ना, कहूंगी प्रिया ने मैं, इन्हें काम सिखावे और काम लावे। हाँ, और हो ली भतेरी पढ़ाई। ना, समझदार सै अपनी पूजा, न्यू कोनी, स्याणी सै भतेरी। स्याणी सै वा पढ़ाई पढ़ाई में, घर का काम में कोनी, पर इब लाऊंगी, कहूंगी प्रिया ने भी, भाई इसने काम लाया कर। और के, दोनों जणी रल मिल के ना करी जावेंगी नणंद भावज, उसने भी काम का सुर आ जावेगा और प्रिया का हाथ बट जावेगा काम में। ठीक तो है चौधरी, मैं न्यू कहूँ थी, थारी कोई निगाह में रिश्तेदारी में जिकरा कर दो, थारे भाई भुइयां ने कर दो, और चाहे भाई जिस तरह गाम में देवर जेठ सै उनकी कोई रिश्तेदारी में हो, देख ल्यो, रिश्तेदारी में रिश्तेदार मिल जाया करे सै। चौधरण, तन्ने के लागे है, मन्ने चर्चा चलाई ना है? मन्ने चला राखी सै, और हो सके है लाग्या लुग्या बालक मिल जावेगा। भाई तै कही थी, वो न्यू कह रहा था, अक जी लिमिटेड सै, और हो सके है पक्या में हो जाएगा इब। ठीक सै फिर चौधरण, अच्छी बात है, लाग जा तो मेरी या चिंता और दूर हो जा, छोरी ब्याही जा। या तो सही। वो खल का कट्टा खोल दिया मैंने। ठीक है, एक बार जाओ ना, उरे बैठो आप। के काम था? मन्ने बात करनी है, बैठो तो। सुनो। हाँ। देखो, माँ की तो मैं कोई शिकायत करती कोन्या। क्योंकि देखो, मेरी माँ भी उरे रहण लाग रही है, थमने बेरा है। माँ कदे ना तो नाक चढ़ाती, ना कुछ और, राजी राजी बोले है, बतलाए जा है। दोनों का सुथरा टाइम पास हो रहा है। पर मन्ने पूजा की थोड़ी गड़बड़ सी लागे है। मतलब, 24 घंटे फोन में लागी रह है, ना मेरे धोरे इतनी बैठती, ना माँ के धोरे इतनी बैठती। रोज ए कॉलेज में जा है, एक दिन की भी टाल ना करती। फिर अगली का पढ़ण लिखण में ध्यान होगा। हाय, पढ़ाई में भी तो इतना ध्यान कोनी। उसके प्रैक्टिकल, उसकी सारी चीज चेक करूँ हूँ मैं। के बात? बात के हो थी, मन्ने तो कित ना उसके इतने मार्क्स लागते जितनी वो पढ़े है। सारे दिन फोन में लगी रहे। और मैं के कहण लाग रही हूँ तो? यार, के बेरा ऑनलाइन क्लास लेंदी हो, और भी घणे काम हो कॉलेज के, आया पाछे लिखणा, पढ़णा, काल के करणा है। यार, ऑनलाइन क्लास ले तो इसका मतलब तो पढ़ती होगी, और पढ़े तो किमे तो दिमाग में बैठे है, उसके इसे मार्क्स ए ना आते अक वा सारा दिन पढ़े है। तो तेरा भी फर्ज बणा है, उन्हें टोक दिया कर। मन्ने टोकणा भी तो ठीक ना लागता। मेरे तो सब तै बड्डा माइनस पॉइंट यो हो गया कि मेरी माँ उरे रह है, काल नै खामखा उनने लेके किमे विवाद ना बन जा। तो किमे बात हो तो मन्ने डेढ़ देसी बताया कर, मैं देखूंगा अगला काम के है। बात तो इसी मेरे किमे समझ में ना आ रही, और मेरे तो मेन दिक्कत या है, फोन में लागी रहे सारा दिन, सुन्नी होई रहे, ना किसे तै बोलती, ना किसे के धोरै बैठती, एक मिनट फोन ढीला नहीं छोड़ती। देख, किमे गलत बात तो मन्ने लागती कोनी। थम या बात इतनी श्योरिटी तै किस तरह कह सको? जब पिछली बार रिश्ता आया था, चुपचाप हाँ भर ली थी। जै इसा किमे हुआ तो आर्ग्यूमेंट तो करा है। बात तो या भी ठीक है, रिश्ते खातर क्यों हाँ भरे? फिर? पर फिर भी यार, आपने बेरा जवान छोरी है, मन में डर तो रहे है। और मैं भी कॉलेज में जा रही हूँ, मैं भी उस उम्र तै लिकड़ रही हूँ, तो मन्ने सारा ज्ञान है। और के थमने के सै कोन्या, और थमने आजकल के छोरयां का बेरा कोन्या। बेरा है, सारी चीज बेरा। हाँ, थम तो पहले फोन ठा लो, थारा तो ये ना डटण दे एक मिनट भी। के करूँ, वो परवीन आ रहा था, जाणा पड़ेगा मन्ने उसके गेल्या। ठीक सै। जाऊँ मैं? तो मैं खड़बे आऊँ। हाँ, ठीक सै। माँ, वो प्रिया शिकायत करे थी पूजा की। के शिकायत करे थी बेटा? सारे दिन फोन फान में लागी रहे है, किमे बात सै तो मन्ने पहले बता दी माँ, काल नै किमे उलाहने हो जाए। बेटा, मन्ने तो ध्यान ही ना दिया है। ये ननद भावज कोई काम करे हैं, कोई सोवे सैं, और कोई घेर में जा सैं। क्योंकि मैं तो तेरी सासू आई सै ना, जब तो इसके गेल्या बात बात में टाइम पास हो जाए, कोई भजन भजन गा लिया बैठ के ना, कोई बातचीत कर लिया बेटा। कहवा थी मेरे तै कि मतलब प्रैक्टिकल प्रैक्टिकल में भी इसे नंबर आ रहे हैं, सारे दिन फोन में लागी रहे है, झूठ तो कहवा कोनी किमे बात सै जद उसने कही है। ए बेटा, मैं देखूंगी तो। हाँ, तो तुम देखो, काल नै किमे तौर चलन बिगड़े, माँ बाप नै तो पहले बेरा होणा चाहिए इन चीजां का। बेरा तो जिब लागेगा ना बेटा, कितने दिन हो गए जब तै तेरे ब्याह होया है ना, उस दिन तो प्रिया गेल्या रहे है, इसने देखणा चाहिए, तो इसने किमे गलत लागी है, तो मैं देख लूंगी, कोई बात ना, जो आज तन्ने कह दी सै, ध्यान दूंगी बेटा। और तू बता। मैं तो ठीक सूं माँ, मैं तो इनकी सुणू कर बस तेरे तक या बात कहण आया था। कोई ना बेटा, मैं न्यू कहूँ थी, एक बार तू भी बात कर लेंदा, उसके नंबर नंबर देख लेंदा, फोन चेक कर लेंदे, भाई सै आखिर ना तू। देखूंगा। हाँ। करूंगा। भाई ने भी ध्यान देना चाहिए, ये बात से मेरा तो माँ, मैं तो सवेरे लिकड़ूं, सांझ नै आके बड़ूंगा, सारी बात का बेरा माँ तन्ने, किस किस पे ध्यान दूं, मेरे पे खुद का ध्यान कोनी रखा जांदा। चिंता ना कर बेटा, आज तन्ने बता दी, इब मैं ध्यान दूंगी उसका नहीं। अरे बेटा, तू अपना ख्याल रख, तेरे कुछ हो गया तो मैं कड़े जिंदी रहूंगी। तो सोच के देख तू। जद्दे मैं कहूँ हूँ, काल नै कोई इज्जत के ऊपर बात आवे, ऐसा काम नहीं होना चाहिए। तो थोड़ा हाइब्रिड तुम भी देख लियो और बाकी मैं संभाल लूँगा और तो। कोई ना, तू वह बात सब मत, पढ़ी लिखी सूं कोनी, किताब कापी तो तमे देखोगे। हाँ, मैं प्रिया ने भी कहूँगा थोड़ा बहुत। और फिर प्रिया मेरे ते ही कह दे रे बेटा, तेरे ते क्यों कही? माँ, उसने ठीक लागी, मैं जा रहा था घेर में, बता दी मेरे ते उसने। चल ठीक। थारे ते डायरेक्ट बताओ तो तुम थोड़े से सिर पर चढ़ो उसके। मैं न्यू कहूँ थी, अर तेरी सासू है ना, न्यू भी कह थी, अक पूजा का कोई रिश्ता देख लियो, तो तू अपने यार दोस्तां में, कोई रिश्तेदारी में कर ले जिक्रा, कोई देख दे छोरा। चल तो रही थी माँ, एक तो और बात मेरी। देखो, कद सी हाँ भरा के सिस्टम हो। आने जाने की किन्नू ल्यावांगे। मान ले तेरी कंपनी में इसा कोई बालक हो। कंपनी में कोनी देखां माँ, बालक देखांगे सुथरा। कंपनी वाला कोनी देवां, एक लाडली अपने। चल कोई ना, देखिए भाई, मैं तो न्यू कहूँ, ब्याह दे इसने भी ले। माँ, के करे है याड़े? बस न्यू देखूं थी, ठंडा ठंडा मौसम हो रहा था। मौसम तो बढ़िया हो रहा है, सांझ होगी ना माँ, जाते। हाँ, सुना। के कह थी तू, मन्ने बुलावे थी? न्यू बुलाऊं थी बेटा, कॉलेज में जाओ से, हैं? जाओ ना? जाऊँ सूं। उड़े किसे गेल बोल चाल हो ना, तो तू मन्ने बता दिए बेटी, काल न दूसरे तो बेरा लागे और शिकायत आवे, बेइज्जती होवे, मैं किसे ने जवाब देने जोगी ना रहूंगी। ना माँ, इसी कोई बात कोनी। अर तेरे दिमाग में या बात कड़े तै आगी? तेरी भाभी है ना, तेरे भाई आगे कह थी, अर तेरा भाई मन्ने कह था। के कह थी भाभी भाई आगे? अक सारा दिन फोन में लागी रह सै। और तो दूसरी बात सुन ले, न्यू कहती प्रैक्टिकल में नंबर कोनी आए। के बात बेटा? माँ, वो तो बीच में मैं बीमार होगी थी ना, ज्यांतै पढ़ाई पर थोड़ा सा ध्यान कोन्या दिया गया। अर रही माँ बात सारा दिन फोन में लागण की, तो फोन में किसे तै बातें कोन्या करी जाती, पढ़ाई भी करी जा है। भाभी तो बावली हो रही है। देख बेटी, तेरी भाभी भी खराब कोनी, अच्छी बहुत सै, क्योंकि जिस दिन तै आई सै ना, उस दिन तै तेरा ख्याल वा ही राखै सै। मैं तो पैंडा सा छुटाए बैठी सूं। अर किमे तेरी मौसी आ रही सै, उस गैल सारा दिन टाइम पास हो जाए, बत्ते मार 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 के ना। तो अगर किमे लागे है उसने गलत, तो किमे जिते बात कही सै। ना माँ, इसी कोई बात कोन्या, अर तू टेंशन मत ना ले, इसी कोई बात होगी तो मैं तमने जरूर बताऊंगी। देख बेटी, मन्ने तेरे तै या ही उम्मीद सै, अर किम्मे भी बात हो ना, किम्मे भी, तो मन्ने तू खुल्ले धड़के तै बता सकै है, क्योंकि एक माँ भी है ना, बेटी की दोस्त हो है, अर माँ नै नी बताओगी तो बेटी और बताओगी किसने की? सोच के देख तू। सही कहे है माँ तू, पर इसी कोई बात कोन्या, अर तू बेफालतू की टेंशन मत ना ले। अर रही भाभी की, तो भाभी तै तो मैं बूझ लूंगी एक बार। ना, मैं न्यू कहूँ थी, पढ़ाई करे उतनी देर तो उस फोन में रख्या कर, अर फिर तेरी भाभी धोरै तू धर दिया कर, उसका शक कोनी होगा। ठीक सै? ठीक सै माँ, आगे तो मैं घणा फोन ना चलाऊँ। हाँ, बस यो है मेरी बेटी, अर पढ़ाई पर थोड़ा ध्यान दे ले। अर इब तेरा किते रिश्ता भी देखूंगी मैं। तेरी मौसी भी कहे थी, अक पूजा की उम्र में तो मैंने मेरी बेटी ब्याह दी थी। फिर मैं मौसी तो माँ, ठीक सै, तू छोड़। ठीक सै कोनी बेटी, चिंता है उनने भी, वे भी घर के हैं, दूसरे कोनी। ठीक सै। अक तन्ने किमे मौसी किमे शक सै, हैं? ना। तन्ने किमे कहवै थी के? ना, किमे ना कहवै थी, मन्ने के कहेगी? बस तो फिर, ना किमे कहवै तो मन्ने बता दिए, डरण की जरूरत कोनी किसे की, न्यू तो बिना कसूर। अर जब कसूर करेगी तो बेटा मैं तेरा साथ कोनी दूंगी, देख। अर बिना कसूर मैं तन्ने किसी ने कहण भी कोनी दूं, हवा भी कोनी लागण दूं मेरी बेटी का। माँ, तू तो भाभी की बात सुन के सिर पे ही चढ़ गई और चाली नीचे। सिर पे कोनी चढ़ूं लाडो, मन्ने है ना चिंता सै तेरी। मन्ने बेरा है माँ, हाँ। माँ ने बेटी की चिंता होया ही करे यार। बस तो सोच। पर इसी कोई बात कोन्या। चल कोई ना, ठीक सै, चल माँ, आ जा। चल तू। के बात होगी इब? क्यों बुलाई हूँ मैं मिलण ने? और भी कोई देख लेगा तो बेरा पाट गया ना मेरे घर के, मेरा भाई काट देगा मन्ने। तो फिर देखे जाओ, डर लागे किसे का? मेरा जी ना लाग रहा था, ज्यांतै कर दिया। तन्ने डर ना लगता, मन्ने डर लागे मेरे घर क्यां तै। न्यू डरे ना, फिर कर लिया प्यार तन्ने, फिर गेर दी पार। अरे जी ना लागण की बात तो घणे दिन की बात कोना रह रही, कर लूंगी मैं घरां बात। तो कद करेगी बात? तो कर लूंगी, थम आस तो राख ले थोड़ी सी। तेरे कत्ते बात ना होवे। मैसेज करण लाग रहा हूँ, मैसेज के रिप्लाई कोनी देण लाग रही। दिखाइए फोन। फोन में के देखोगे? तो दिखा। फोन में कुछ ना है। हाँ, कुछ ना है। के है यो? यो दोस्त है यो। दोस्त है यो? पूजा, सच्ची बता, मन्ने चीट तो नहीं करण लाग रही तू? ना बावले, इसी कोई बात ना है, दोस्त है। देख, मैं तेरे आगे ब्लॉक मार दूंगी। देख, इबे ब्लॉक मार दूंगी मैं। देख, ब्लॉक मार दिया। इसने डिलीट और कर दे फोन में तै। और अगर तेरे फोन में ना मैसेज नहीं आना चाहिए इसका। मार तो दिया मैंने तेरी आंख्यां आगे ब्लॉक, और मेरे पे गलती होगी, मैं इसी गलती आगे कोन्या करूँ, आगे ना दूँ अपने शिकायत का मौका। ठीक सै, तन्ने एक बात का बेरा है ना, मैं तेरे खातर कुछ भी कर सकूँ। तो कल मन्ने छोड़ के चली गई ना, तो मैं किमें भी कर सकूँ। तू ये बावली बात ना करया कर, तू हो लिया फोन देख देख के ना बावला, ये फोन देखना बंद कर दे। मैं फोन सिर्फ तेरे खातर देखूँ हूँ, और मन्ने शौक कोन्या फोन में किमें देखण का, समझ गई? ठीक सै, मैं कित्ते ना जाऊँ, और घणे फोन ना करा कर, ना घणे मैसेज करा कर। भाई ने बेरा पाट गया ना, चौमा होगा। रूबी भाभी ने मेरे पे शक हो रहा है, भाभी माँ आगे कह रही थी, और भी मैं तेरे तै घणी मिल भी कोनी पाऊँ। उस बात का मन्ने ना बेरा, मैं मैसेज करूँ, मन्ने तुरंत रिप्लाई चाहिए, कॉल एक ही घंटी में उठना चाहिए, बता दूँ हूँ। तू तो बावली बात करे है, नू ना होया करता। और मेरा फोन मेरे धोरे ना रहता, कई बार घरां भी पड़ा रहे है, भाभी भाई धोरे भी रहवे है। कोई बात ना। और हाँ, मैं आगे तै अपने आप फोन कर लिया करूँगी, तू फोन ना करिए। ठीक सै, आज तो माफ़ कर दिए। अगर गलती दोबारा नहीं होनी चाहिए, बता दूँ हूँ। ठीक सै, कोना होवे। नहीं, मैं प्यार में जान ले भी सकूँ और जान दे भी सकूँ। ठीक सै, आगे ना होवे। जाऊँ मैं? हाँ, जा। ठीक सै। यार, मन्ने क्यों लागण लग रहा है कि मेरे गैल धोखा हो? ना, पागल है के, इसी की सोचण लग रहा है। जा धोखा ना दे तन्ने, साथ निभाओ जिंदगी भर। भाभी, उरे आ एक बे। तू ही आ जा ना, मैं काम लाग रही हूँ। ना भाभी, तू आ जा। अच्छा, आऊँ सूं। हाँ, क्या हो गया, बता। भाभी, एक बात बूझणी है मन्ने तेरे तै। बता। तन्ने के कही है माँ आगे मेरे बारे में? अर भाभी, तन्ने इसा क्यों लग गया कि मैं गलत रास्ते पे चाल रही हूँ? पूजा देख, वाई बात है, जिस रास्ते आपां लिकड़ जावां ना, और आपां ने नू बेरा हो यो रास्ता कित जागा, और उसे रास्ते पे कोई माणस चालदा हो, तो आपां बिना बूझे बता देंगे ना कि वो माणस भी कित जागा। तो बस वाई बात है, तेरे में जो उम्र है, मेरे में तो लिकड़ ली, तो जो इब तेरे हाव भाव हैं, जो तेरे रंग ढंग हैं, उनने देख के मैं अच्छे तै बता सकूँ हूँ कि तू किस रास्ते पे चाल रही है और किस पे नहीं। समझे मेरी बात? देख, मैं गलत कोनी कहंदी। अगर तेरी किसे लड़के तै बातचीत भी हो है, किसे तै अटैचमेंट भी है, तो या कोई बड्डी बात कोनी, ना इसमें कोई गलत बात। अगर लड़का लायक है, खानदानी परिवार का है, तो कोई आपत्ति ना होती। आजकल तो घरक्यां ने बता के ब्याह शादी भी हो जाए, तन्ने भी बेरा है इस बात का। तो फिर तू छुपा क्यों रही है? और भाभी तो भी दोस्त बरगी होया करे, दोस्त तै तो बता ही सके है। हाँ भाभी, होवे है मेरी एक छोरे तै बात। तो मैं यही तो पूछूं थी तेरे तै, और मन्ने इस बात का पूरा पूरा शक था। जिस तरीके तै तू 24 घंटा हाथ में फोन रखा करती, एक सेकंड भी फोन तै दूर ना होया करती, मन्ने बेरा था इस बात का। और जै म्हारे तेरे तै पूछण तै पहला मैंने तेरे भाई आगे जिक्र करया कि काल नै अगर इसी कोई बात भी लिकड़ आओगी तो तेरा भाई तेरे पै हाथ ना ठावे, क्योंकि तन्ने बेरा है उसके गुस्से का। हाँ भाभी, बस मैं जा करके ही ना बताऊँ थी। और वो छोरा बढ़िया है भाभी, बढ़िया खानदान तै है। पूजा, और देख, काम भी करे है वो। वो किसा है किसा ना, उसका तो तन्ने ही बेरा है। इब मेरे तै तो तू जो बतावेगी वो ही मानूंगी मैं तो। पर हाँ, मैं एक बात ज़रूर कहूँगी, अगर तू उससे बात करे है तो उसे की बन के रहिए, नू नी तू उससे भी बात करे है, कॉलेज में और भी छोरे आवे हैं, बस में भी मिलते होंगे, बाजारां में भी मिलते होंगे, तो नू नी कि किसे होर तै भी बात कर ली। हाँ, एक बार अडिग रहगी तो के बेरा घर के भी मान जाएंगे ब्याह नै, अगर तू सच्चा प्यार करे है तो। हाँ भाभी, मैं सच्चा प्यार करूँ हूँ उससे, और मैं उस पर अडिग रहूँगी, मैं धोखा ना दूँ उसने। बस तो पूजा, मेरे तो कोई दिक्कत है कोनी, जब तक थारी निभे, इतना ईमानदारी तै निभाए जाओ। तेरी ब्याह की उम्र होगी, जद हम बात कर लेंगे। ठीक सै भाभी, तेरा बहुत बहुत धन्यवाद जो तन्ने मैं इतनी समझी, ना तो मैंने तन्ने सोची थी अक तू बेरा ना के कहवेगी। पूजा देख, आज की जनरेशन इसी है कि उसमें कोई गलती तै कोई बालक छट रहा है जो इन चीज़ां पे ना रहता या जो इस लाइन पे ना चलता, बाकी सब ऐसे हो हैं और या उम्र भी इसी हो है, तो इसमें ये गलती हो जाया करें। पर हाँ, एक बर हो जाए वाए बहुत है, नू नहीं बार बार इंसान गलती करे, वो गलत हो जाए फिर। ना कोई बात ना। मैं गलती का मौका ना दूँ तमने। एक तो ज़्यादा फ़ोन यूज़ ना करया कर, कॉलेज में आवे है के वो भी? ना भाभी, वो तो जॉब की तैयारी कर रहा है। अच्छा, चल फिर भी एक तो इतना फ़ोन का ना लागी रहा कर, थोड़ा पढ़ाई में ध्यान दे ले। मैं तो यही कहूँगी, अपने पैरां पर खड़ी हो जा, उससे बढ़िया कुछ भी कोन्या। ठीक सै भाभी, thank you. घरां जाऊँगी मैं। हाँ जा, सीधी घरां जाइए। भाभी, मन्ने आज उस छोरे तै मिलण जाणा है, और वो भी आज कॉलेज की छुट्टी है, मैं बहाना भी ना बना सकती। तो के ज़रूरी है जाणा? टाल कर दे। हाँ भाभी, ज़रूरी है। उसका फ़ोन आया था कि मैं बात होगी। के बात होगी? जाणा पड़ेगा भाभी, वो तो वो जाए ही बताओगा। फिर भी किमे बात भी हुई होगी? ना बेरा भाभी, बस फ़ोन आया था। फिर उनके घर में कोई बात होगी, थारी आपस की कोई बात होगी? ना, बात तो म्हारी आपस की ए है। और तन्ने बेरा कोन्या? न्यू कहवै था बस तू आ जा, मन्ने तेरे तै घणी जरूरी बात करनी है। भाभी, तू करे ना किमे। के करूँ? तू माँ ने हैंडल कर लिए, मैं चली जाऊँगी, तावली सी आ जाऊँगी। ना पूजा, रहण दे, देख मन्ने तो इन चीज़ां में लागे डर, और तू भी थोड़ी डर के रहा कर। तेरे तै छूट दे दी तो इसका मतलब यो कोनी तू सारी बात अपनी मनमर्जी करेगी। भाभी, ठीक सै ना, बस आज जा लेण दे। मैं के कहूँगी घर नै, नू बता। भाभी, कह दिए, बना दिए कुछ भी बहाना। अच्छा, कितनी बार में आ जाएगी? तावली आ लूँगी भाभी, 1 घंटे में आ लूँगी मैं। 1 घंटा थोड़ा हो के, बात तो 10 मिनट में भी हो जाएंगी। फिर भी भाभी, आऊँगी जाऊँगी, टाइम लगेगा। और वो छो में बोले था, बेरा ना इसी के बात हो रही है। तो फिर तो तू फोन पे ही बूझ ले, एक काम कर। भाभी, मैं बूझूं थी फोन पे, नाट गया बताण ने, न्यू बोला मैं बाट देखूं तेरी, आ ले जा मेरी तू। बात करा दे। भाभी, तू जाण दे, मान जा। अर मैं घणा टाइम ना लगाऊं, तगाजे तै आ लूंगी। ठीक सै, जाया जा। बस तू माँ नै अर भाई नै संभाल लिए। ठीक सै, जा लत्ते बदल ले। ठीक सै। छोरी भी। बेटी, मेरा तो कालजा बैठा जा है। बेरा ना छोरी गेल के तो होया होगा अर के नहीं। माँ, न्यू क्यां तै बोलण लाग रही है तू? के बेरा किसे दोस्त गेल्या किते चली गई हो, किसे छोरी के घर नै चली गई हो, फोन बंद हो गया हो, किम्मे भी बात हो सकै, तू उल्टी क्यों सोचण लाग रही है? बेटा, इतनी इतनी देर कदे गई तो कोनी। टेंशन ना लो, आ जावेगी जी। अर माँ, थारा बेटा जा रहा है ना पुलिस स्टेशन, मिल जाएगी कोई ना कोई खबर, मतना चिंता करो, थाना वाले आप जांच पड़ताल कर लेंगे। कोई जरूरत ना है पुलिस स्टेशन जाण की, मुजरिम थारा घर नै खड़ा है। आप कौन? मैं वो माणस हूँ जिसने पूजा अपणे हाथां तै मारी है। हैं? के बोलण लाग रहा है? सोच समझ के बोल। माँ, रिपोर्ट करवा दूँ मैं? कोई फायदा कोना रिपोर्ट करवाण का। बेटा। यो न्यू कह मन्नै पूजा अपणे हाथां तै मार दी। हाँ, मार दी। तू सनकी है के? पागल है के तू? हाँ, मैं सनकी हूँ। क्यों? मैं उसका आशिक था अर उसने मेरे गेली गलत करया। बताऊं थमने के के करया उसने मेरे गेली? सही मत सुणन की तो सुणो। तन्नै क्यों बुलाई हूँ मैं याड़ै? मन्नै डर लाग रहा है। फिर डर लाग रहा है तो? न्यू क्यों बोला है तू मेरे तै? सांप ना लड़े तेरे, समझ गई? अर ना खाओ तना का बेरा। मन्नै उस दिन के समझाई तेरे तै? के समझाई थी? तो समझ में ना आई। गलती होगी मेरे पे, आगे ना करूँ। इंसान पे गलती सिर्फ एक बार होया करे, जो दोबारा करे ना, वो जानबूझ के होवे। अर मैं तेरा सूती लड़ा नाट्या था उस दिन, अगर मेरे गेल चीट ना करे। तन्नै ही सोची, फद्दू हांडै यो, रुपये खाए जाऊंगे, मेरा के बिगाड़ लेगा, है ना? कह तो बात करे। देख, रही तेरे रुपया की बात, तो मैं कह दूंगी मेरे भाई तै, वो दे देगा। अर प्यार ना करती मैं तेरे तै, अर ना मन्नै तू पसंद। अर वो भी तू अपनी शक्ल देख, तू कित, मैं कित। अच्छा, एक बात बताऊं, जब तन्नै रुपये अच्छे लग्या करदे ना, जद यो है चेहरा तन्नै बहुत बढ़िया लग्या करता, चांद का टुकड़ा, दिन का सूरज, बेरा कोनी के के कहा करती। क्यों, इब के रहा इसके? काला पड़ गया मैं? मन्नै ना बेरा, पर मन्नै पसंद कोना तू, अर जाण दे मन्नै। कड़ै जाण दे? हाथ छोड़ दे मेरा, दर्द होवे मेरे। ले छोड़ दिया, जाके दिखा, जाके दिखा, यो रहा पड़्या। ये तू एक कदम टेक दे, तन्नै मान जाऊंगा मैं। न्यू मत करे तू, होगी मेरे पे गलती मैं। गलती? मन्नै ते के बताई तेरे ती? माणस पे गलती एक के बार होया करे। दर्द हो रहा, छोड़ दे, गला घुट्टा मेरा। अच्छी बात सै, और किसे ने गेली धोखा ना करेगी, समझ गई? सांस घुट्टे मेरा। बढ़िया है, सांस घुट्टे है तो अच्छा काम हो जाएगा, और किसी जिंदगी बर्बाद ना होगी। मेरी तो होली वा होली। मर जाऊंगी मैं, मर जाऊंगी मैं, छोड़ दे। तो मर जा फिर, तेरे मरे ते देश सुन्ना ना होवे, धरती का बोझ खत्म होवे। छोड़ दे मन्नै। अच्छा, ले छोड़ दी। आया सांस, यो सांस है ना, एकदम ना काढूं तेरा, धीरे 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 काढूंगा। अमीन, मेरे पे गलती होगी। कितनी माफी मांग ले, इतनी माफी ना मिले। इसकी तो एक ए सजा है, मौत। और वा तन्नै स्वीकार करनी पड़ेगी। कितनी लुकाई पाछे? ना। पाछे दीवार है, कड़ जाएगी, कड़ जाएगी। आगे जा। अच्छा, ये हाथ बहुत करड़ा है, बता दियो तन्नै। क्यों, आ रहा है मजा? प्यार में धोखा करके बेरा पाट गया होगा। अब किसे गेल धोखा करे ना, तो उस गेल के होया करे। और मन्नै तेरे गेल सच्चा प्यार करया था, मजाक ना करया। और तन्नै मिसयूज। ये छोरे नू बर्बाद ना होंदे, छोरी कर जा। पर उन्हें नू कोन बेरा, जो प्यार में पागल हो जाए ना, वो जान ले भी सके है, समझ गई? बस थोड़ी सी बार, बस थोड़ी सी बार और दुखी पा ले, फिर तेरी मुक्ति हो जाएगी। एक, दो, तीन। हाँ जी, तन्ने बतेरा खेल खेल लिया। अरे, ये तो कसर रह रही है। ये भी तो कसर रह रही है। पूजा, मैं नहीं चाहता था अक तन्ने जी तै मारूं, बस मेरे प्यार में कमी रह गई। मैं तन्ने ढंग से प्यार करण ना पाया, अर तन्ने मेरा प्यार है ना एक खेल समझ लिया। आज तन्ने ना मारूं ने, तो बहुत बड़ा नुकसान हो जाए मेरे पे, मैं मर जाए। पर मैं नहीं चाहता अक प्यार में हर बार छोरे मरे, एक आधी बार तो छोरी ने ही मरना पड़े। अर आज यो काम मैंने कर दिया, छोरी मार दी। यो के करया उसने? उसने तो तेरी गेल्या गलत करया, पर तन्ने उसकी गेल्या सही करया। मौत देना तेरा काम ना था। अर मन्ने बेरा था इन सब बातां का, पर मन्ने वा समझाई थी कि पूजा, अटैचमेंट हो जाया करे, प्यार हो जाया करे, पर तू उस्से की बन के रहिए। हम ब्याह भी कर द्यांगे। तो के करया उसने? जो मन्ने सही लग्या, मन्ने वो कर दिया। इब मारो अर चाहे छोड़ो। जब भलाई चाहवां ने, तो आँखां आगे चल्या जा। चल्या नहीं, इसके दो तीन थप्पड़ मार दे। ए बेशरम, मारती हाणी तन्ने माड़ी सी भी शर्म नहीं आई। कती दया धर्म खो दी तन्ने। अरे घरां ल्या मेरी बेटी ने, कड़े मार के गेरी से इसने। ना माँ, कोई जरूरत कोनी उसने घर के भीतर लेने की। अर तू इस मारी छोड़ दिया है कि म्हारली में कमी थी, ना तन्ने अड़े जिंदा न गाड़ दूंगा। जिस हिसाब ते तू बता रहा ना, वा गिरी हुई लड़की थी, वा म्हारा और कितना काला मुंह करवावै। पर एक बात सुन लिए, जड़े उसकी डेड बॉडी पड़ी है, उड़े पुलिस जरूर पहुंचेगी। और अगर पुलिस तन्ने पकड़ लेगी, तो वा सजा जरूर देगी, उसमें हम कुछ नहीं कर सकते। मन्ने मंजूर है वा सजा भी, पुलिस मन्ने देगी। बस माँ, सब्र कर ले। वा किसे गेल्या भाज जांदी, काला मुंह करवाती, तो भी तो बिना बेटी रहंदी तू। कोई ना माँ। कोई ना माँ। इसी इसी छोरियां का इसा अंजाम होया करे। कोई ना माँ, हम तो सोच लेंगे म्हारे बाहण थी ए कोन्या। बेटा, तन्ने तो कह दी, माड़ी सी बार लाग गई, मैं कुकर सबर करूं? 9 महीने पेट में राखी अर 20 साल की होई मेरे आगे पाली पोसी मन्ने। बस जी, रोण तो म्हारे भी आवे सै। मत रो।